अहाँ सब कोई के प्रणाम। आई हम एगो सामा चकेबा के गीत सुनावे जा रहल छी। साथ दऽ रहल छथिन अंजन मिश्रा जी। आ भाई बहन के तो बहुत पबनी बढ़िया है अपना सबके मिथिला में होइ छै। सुनै जाए जाओ, अच्छा लागत तो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब करबे, शेयर भी करबे अधिक से अधिक। धन्यवाद। गे माए सब के दुआरिया सामा चकमा कराए हमरो भैया के दुआरा उदास गे माए सब के दुआरिया सामा चकमा कराए हमरो भैया के दुआरा उदास गे माए के हाना कठोर भेलखिन भैया अपन भैया बहिनी नालाएलन बोलाए गे माए के हाना कठोर भेलखिन भैया अपन भैया बहिनी नालाएलन बोलाए गे माए नैहर हम जाए ताऊ सामुआ बना बेताऊ चोगला से करे ताऊ माजा कगे माए नैहर हमें जाए ताऊ सामुआ बना बेताऊ चोगला से करे ताऊ मजा कगे माई।